नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, जिण समय रे मो भगवान कृष्ण गोकुल रे मो नंद जी रे घरे बड़ावे और अठीने कंस आपरा हर प्रयास कर लिया, लेकिन आपरी मौत टालने में बिल्कुल सक्षम नी होया, क्योंकि पूतना ने भेजी तो पासा हाडका ही नी आया, कागासुर ने भेज्यो तो उछाळन पासो फेंक दियो, उत्सक ने भेज्यो तो उन्नी मोक्ष वेगी, और भी कई राक्षसों ने भेज्या, लेकिन भगवान कृष्ण नो तो आप जणो कुछ की नी बिगाड़ सक्या। अठीने कंस घणा हताश हो जावे। उण समय रे मो आपरे मित्रों ने कागज मेले जो पड़ोसी राज्य हा वों ने, और कोई राजा उठे आवे, भामासुर है, और वे आन कंस ने कहवे, भाई आप इतना हताश क्यों लागो, डर कहनो कई बात रो? कहो, मने कोई डर नहीं है, चाहे बहुत बड़ी सेना आ जावे तो मैं माथे होन बह जाऊं, उन्हें कुचल दूं, मगर मने कोई सेना रो डर नी, मने कोई हाथियों रो डर नी, कोई राजाओं रो डर नी। तो भामासुर कहो, तो थोने डर कहनो है? मने डर है बिल्कुल एक छोटे से बालक रो, और उनो नाम है कृष्ण। कृष्ण नो मने डर है। वो छोटो सो बालक है, दूध पीतो बालक है, छोटो बालक है, मगर उन्नो मने बहुत बड़ो डर है और उन्नो मैं कुछ नी बिगाड़ सक्यो। मैं मारने वास्ते कई यत्न कर लिया, मगर मैं कोई भी बात में सक्षम नी होयो। उन टेम रे मो आप जाणो भामासुर कहो, मारे कनी एक राक्षस है। अरे वो राक्षस पल भर रे मो आपरो काम कर दे, भेज दो। कंस कहो, रे कोई मने तो विश्वास नी हो सके, लेकिन आप कहो तो भेज दो, बाकी तो कई। उन समय रे मो कंस रे मित्र हैंग आ बात केवण ढूका जणो उन राक्षस ने भेज्यो। वो राक्षस आंधी तूफान रे भांति उन गोकुल रे मो प्रवेश होयो। सब उथल पुथल कर दिया, तहस महस कर दियो। और वा हवा रो झोंको, हवा रो गोटको, उन हवा रे गोटके रे बीस रे मो वो राक्षस हो। सीधो गोकुल रे मो नंदजी रे आंगणे पूगो और कन्हैया ने माता ले ज्यों ही घर रे मो बड़न लागी, उन समय रे मो उन राक्षस कन्हैया ने आपरे हाथ रे मो ले लियो। और वो लेन रवाने होण ढूको, मगर भगवान री तो लीला ही अटपटी है। भगवान छोटे रूप में हा, बाल रूप में हा, एन हळे आपरो हाथ उठायो जको राक्षस रो मणियो पकड़ लियो, गळो झाल दियो, और वो गळो झालते ही उन राक्षस री सांसों बिल्कुल रुकी। अब वे राक्षस री सांसों रुकी, एन राक्षस तो जळ राख गयो। भगवान कृष्ण उन आकाश रे मो उड़ण लागा, उड़ता उड़ता जमीन रे माथे पड़न ढूका, जेड़े भगवान री रक्षा करने वास्ते तो कई देवी देवता हाजिर हा। भगवान खुद आपरी रक्षा तो कर सके, मगर कई है कि भगवान जो मनुष्य रूप धारण करन अगर धरती रे माथे आया है, तो वोने एक मनुष्य रे भांति ही लीला करनी है। जड़ तक लोगों ने ठा नी पड़े, जड़ तक भगवान खुद आपरे मुंडे ऊं नी कहणो चावे कोने, मैं भगवान हूं। तो देवी देवताओं फूलों रा बिछावणा कर एन भगवान ने होळे होळे उठे धरती रे माथे पहुंचा दिया। अठीने आप जाणो ठाकुर नंद जी, नंद रानी, जसोदा जी, रोहिणी, आपरे बालक उन बलराम ने ले पूरे गांव रा कृष्ण ने ढूंढण सारू, छोड़ावण सारू दौड़ गया। मगर घड़ी एक वो राक्षस आंधी रो जको वो गोटको हो वो समाप्त हो गयो, क्योंकि भगवान उन्हीं लीला ने पूरी कर दी। वो तो उठे ही पूरो वे गयो, ए दौड़ता दौड़ता जोवे पण कृष्ण कठी लादे नी। आगे नजर पड़ी, देखे तो भगवान कृष्ण तो फूलों री आप जाणो छेज, एन फूल बिछावड़ा उन्हें माथे बैठा बैठा रमे। जसोदा जी जा एन कन्हैया ने गोदी में लियो, जणो जान ने सोयो। अब भगवान कृष्ण नो पूरो ध्यान राखे, क्योंकि आप जोड़ो जिता भी कोई मिलने ब्राह्मण रे रूप में आवे, कोई देवियों रे रूप में आवे, पण आवे जो कोई आप जोड़ो विश्वासघात करे, धोखो करे और कृष्ण ने ले जावे। जणो माताजी मन में विचार देख्यो, कृष्ण केड़ी पुळ में जन्म लियो। इने देवी देवता देखने आवे, इने कई राक्षस देखने आवे, ओ कोई केड़ो पुरुष है, कोई अवतारी पुरुष है। लेकिन उन जसोदा जी रो तो वो लाडको कुंवर हो। अब एक दिन भगवान शंकर भी मन में विचार देख्यो, मैं भी जाऊं और भगवान रा बाल रूप रा दर्शन करना। महादेव जी एक साधु रो भेष कर ज्यों ही नंद जी रे द्वार रे माथे आवे और कहो, मैया, मैया, मैया कीना। और बाकी तो कोई हुणता हा कोनी, कोई अड़ोस पड़ोस में हुणता ने हेलो कियो, आप रे द्वार रे माथे कोई साधु आया है। तो वा भिक्षा नहीं मांगी, क्योंकि भिक्षा सहीजे ही कोनी, वारे तो बाल रूप रा दर्शन करना है। तो कणी दौड़ते दौड़ते जसोदा जी ने हमासार दिया। जसोदा जी कहूँ भगवान कृष्ण ने हिनोन करावता। कृष्ण भगवान ने पालने में सुला और एक थाल भरियो हीरा मोतियों और मूंगी माला ले परीन आप जाणो आटो, गुड़, घी, तेल लेन साधु बाबा रे वास्ते भिक्षा लाई। के लो साधु बाबा, आ भिक्षा ले लो। अब भगवान शंकर कहो, अरे भिक्षा का हूं नहीं भूखा माता, मैं भिक्षा रो भूखो कोनी। थारे हीरा मोतियों रो भूखो कोनी, एड़ा पत्थर, एड़ा भाटा तो घणा ही पड़्या है। मैं बहुत दूर हूं आयो हूं, ठेठ कैलाश हूं आयो हूं, थारे लाले रा दर्शन करने वास्ते। अरे मने दर्शन करना, बाकी की नहीं सहीजे। और हीरा मोती तो बिल्कुल नहीं सहीजे, थारे सहीजे तो मैं दे दूं। डोकरे आपरे झोली रे मों हाथ घाल्यो, आप जणो मुठा भर भर एन उण हागे थाल रे मों बे हीरा मोती नोकणा हुरू किया, घड़ी एक हूं थाल हेठो भरीज। जसोदा जी मन में विचार देख्यो रे है कोई मायावी, पर पहली बार देख्या हो, मैं देखूं जणो लागे कोई भगवान है, पर एड़ा रूप में तो कई आया नण मारे कृष्ण ने हाथे तो घणी विश्वासघात करी। अब मैं करूं तो ही करूं कई। उण समय में पाड़े भले ही घणा हा, कहो जसोदा जी आप कन्हैया ने लेन आओ और साधु महात्मा ने दर्शन कराओ। बे रोज आवे जका साधु ए नहीं है। और है तो चेहरे रे माथे चमक ही एक अलग है, चेहरे रे माथे तेज ही एक अलग है। आप यूं करो, जाओ कन्हैया ने लेन आओ और महात्मा ने आप जणो दर्शन दिखाओ। जसोदा जी घणा जणो कहो जणो बोरो हेंगो रो विश्वास कर और घर में गई, क्योंकि जको मिनख रे मों फोड़ा पड़्योड़ा वे, जके मिनख ने उण मों बीतोड़ी वे, तो उन्हें तो डर भला आवे ज है। कई बार कन्हैया ने हाथों रे मों राक्षस लेन गया परा, जणो माँ तो डरे ही है, माँ रो जीव हो। गई जो भगवान कृष्ण ने ले और भगवान शिव रे होमे आया। उण समय रे मों भगवान कृष्ण छोटो सो रूप, बाल रूप और नटखट डक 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 बहुत बड़ा राजी हुआ, खुश हुआ, हंसण लगा। और भगवान शिव मन ही मन भगवान ने प्रणाम किया और अदृश्य हो एन भगवान रा शरण पकड़ लिया, क्योंकि यूं तो जसोदा जी हाथ में तो दे नहीं जणो करे कहूं, भगवान रा शरण स्पर्श तो करना है। अब भगवान कृष्ण वे भी के आप हो बड़ा और शिव जी के बड़ा आप हो, लेकिन इनमें वाद विवाद करने हूं कहूं, मतलब कहूं, बड़ा तो जो दर्शन करने आवे और जिनने भाव हूं आवे कि आपरा दर्शन करने आवे, दोनों समान ही है। लेकिन आज बाल रूप इतो मोहिनी रूप हो, उन्हां दर्शन करने वास्ते भगवान शंकर खुद कैलाश हूं उठे आया। और नंदरानी कहो भी हो, कैलाश रे मों आया तो शंकर भगवान रा दर्शन कर लेता, लेकिन वोने कुण केवे के तो शंकर भगवान खुद है। और कईयों कने दिव्य दृष्टि ही, कहो भगवान शंकर है, जेड़े नंद जी उठे आया, उण समय में भगवान शंकर उठूं अंतर ध्यान हो गया। जटे जटे शंकर भगवान रा पांव पड़्या, उण जगह आप जणो फूल ही फूल हा और फूलों रे माथे पग मंडियोड़ा। ए नंद जी आन कहो, अठे कुण मने दिखे कोनी, अठे भगवान पारिब्रह्म परमात्मा आया, भगवान शिव आया, मायाधारी आया। तो नंद जी जटे भगवान शंकर रा चरण हा मंडियोड़ा, उण जगह री रेत ले एन आपरे माथे रे लगाई। अहो भाग्य, आज म्हारो बहुत ही अच्छो भाग हो, म्हारे घरे भगवान शंकर आया। अब आप जाणो, हमें थोड़ो थोड़ो जसोदा जी ने विश्वास होयो कि हमें राक्षस कोनी आवे कोनी, क्योंकि हमें तो भगवान शंकर आया जणो कोई न कोई अवतारी पुरुष है। कठे ही बारे जावे तो ही ऊंसा एन भगवान कृष्ण ने हाथे लेन जावे। अब भगवान स्नान करने जावे तो ही भगवान कृष्ण ने हाथे लेन जावे। बारे छोड़ आप स्नान करने बैठा ही हा, एन कृष्ण भगवान कांई कीनो, क्यों छोटा हा कन्हैया, होळे होळे बा उठे जको मिट्टी खोदनी हुरू करी, रमण ढूका। और धरती माता आप जाणो भगवान ने नमस्कार करने वास्ते आई, आपरो गौ रूप धारण कर एन भगवान ने प्रणाम करिया। उण समय रे मो के प्रभु म्हारे कने भेंट देवण ने कईं नहीं है, रेत और कंकड़ है, मने तो ए अमृत लागे। क्योंकि भगवान कृष्ण धरती माता रे कहणे हूं तो इण धरती रे माथे अवतरित हुया। अब धरती माता री भेंट स्वीकार करी, भगवान कृष्ण बा धरती रा धूड़ रा ढगला ले ले, एन मुंडे रे मो खावण ढूक गया। छोटे बच्चों ने आज भी भगवान रो रूप बतायो और छोटा बच्चा वे जणो कांई करे, वे धूड़ रा ढगला ले ले, काटा काटा ढगला ले ले, वे जको आपरे मुंडे में खावे। तो भगवान कृष्ण वा धूड़ री मिट्टी ही जकी ले लेन खावण ढूका। कोई है जको उठे आन कह्यो, जसोदा थारो कन्हैयो, थारो कन्हैयो और रेत खावे, यानी मिट्टी खावे। जसोदा जी बारे आ एन कन्हैया ने कह्यो, रे कन्हैया, थू आ मिट्टी क्यों खावे? कन्हैया रो मुंडो साफ कियो, थने मोकण खड़ाऊं, थू मिट्टी मत खा। मुंडो साफ कियो, लेकिन मुंडो काबू भींच दियो, मुंडे रे मूं मिट्टी है जकी बारे नहीं निकाले। क्योंकि धरती माता कह्यो, कन्हैया भगवान म्हारे कने और भेंट देवण ने कईं नहीं है, आ मिट्टी और कंकड़ है। चलो भगवान अमृत कर उण मिट्टी रो आहार कियो। मुंडो नहीं फाड़े, मुंडो ज्यों भींसे, उण समय में माता जसोदा जी मुंडो माडे उणो फाड़ने री कोशिश करी, कह्यो कन्हैया बाको फाड़। और कन्हैया ज्यों मुंडो फाड़्यो है और जसोदा जी री आंख्यों फाट गई, क्योंकि मुंडे रे मो तीन लोक रा दर्शन कन्हैया माँ जसोदा ने करवा दिया। और जसोदा जी नमस्कार किया, वाकई में है कोई अवतारी पुरुष, आपरे मुंडे रे मो मने तीन लोक रा दर्शन करा दिया। इणु मोटो तो भळे इण संसार रे मो कुण है? अब जसोदा जी कन्हैया ने घरे लेन जावे और आप खुद बिलोणो करे, के नी, 100 100 गायों नंद घर दूजे एक न बाखड़ली। 100 100 गायों नंजी री पोळ, नंजी रे घरे दुआती, एक ही बाखड़ी कोई नी। अब मोकण घणो, मोकण ले ले, एन माँ जसोदा उण कन्हैया ने खणावे। और कन्हैयो तो भी माँ कने नी वे, माँ ना दे कन्हैया थारे घणो माखण, पेट रे मो पसे कोन, तोई कन्हैयो मोने कोन। मौको परो देख, एन माँ ऊंसी मेल जावे, कोई पारोटी है, कोई बर्तन है, वो बर्तन नीसो ले फोड़ दे और उण माखण है जको हैंग खा जावे। आधो खा जावे ना, आधो मुंडे रे माथे रगड़ दे ना, कपड़ा नाश कर दे। अब तो भगवान री तो आ बाल लीला ही। अब वो मोकण खाते खाते होळे होळे कन्हैयो बड़ो होयो। और बड़ा होया उण समय में कईं एक गांव रा जका छोटा छोटा बच्चा हा, वे कन्हैये रे कने रमण आवता। और कन्हैयो कन्हैयो करता, कृष्ण कृष्ण करता, एन होळे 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 कृष्ण तो आप जाणो इतो मोहिनी रूप हो, कोई भी एक बार हामी देख लेता तो मन रे मों यूं लागतो सदैव कृष्ण नो मुंडो देखो, सदैव इण कृष्ण ने हाथे रेवो। आपरो जको स्टाफ हो, उण स्टाफ रे मों सबऊं मेन मुखिया बण गया और वारा सेनापति बण गया। एक ग्वाळों री फौज बणी और ग्वाळों री फौज रे हाथे ग्रुप रा मेन मेंबर और ग्रुप रा निर्माता बण्या। उण ग्रुप ने वे ही हलावे और हाथे हाथे बारे जावे। जसोदा जी ने कहन जावे, मैं बारे खेलण ने जाऊं, मैं दड़ी रमण ने जाऊं, मैं ग्वाळों रे हाथे जाऊं, तो भले ही जा। अब भगवान कृष्ण ज्यों ज्यों थोड़ा थोड़ा आप जाणो बड़ा होण ढूका, एन गुजरियों रे हाथे, वारे जको नास नसावण ढूका, गुजरियों रे कने नासण ढूका, एन गुजरियों आप जाणो कन्हैया ने नसावती। ओ कन्हैयो ठुमका लगा लगा आप जाणो उण ग्वालणों रे हाथे जको ग्वालिनों ही, वारे हाथे हाथे नासण ढूका। के वे जको मुंडे रे मों मोखण देती, वा कीनो पहला तो हगड़ो। पसे उणी भूख बड़ी, स्टाफ मोटो हो। वे हैंग केवण ढूका कन्हैया, जका कन्हैया रो स्टाफ हो नी, वो कन्हैया ने केवण ढूको, कन्हैया, आपने तो ए सब मोकण खणावे, मोने मोकण नी दे, एन मैं थोरो स्टाफ जणो थोरो खाण पाण अलग एन मोरो, मैं तो मिरसो रोटी खावों और थने एक ग्वालिनो है जकी आप जणो मोकण खणावे। तो ओ है जको किताक दिन हाली, इण वास्ते मोने भी मोकण मिलणो चाहिए। जे मोने मोकण नी मिल्यो तो मैं थारे इण ग्रुप में नी रहूं। कन्हैये कह्यो रे वे तो मोकण मने खणावे, तो थे मांगो कन थोने दे दे। कह्यो रे कन्हैया मोने दे कोनी, मैं मांगो तो मोरे मुंडे रे माथे ठोक। वे के थोने हमें देखे जणो तो माडी मोकण दे जावे, मैं घरे जाऊं तो मोरी माता ही मोने मोकण नी दे, एन बा मोरी माता थोने मोकण खणावे नो कई। कहे यूं करो, अपे झाड़को रे माथे चढ़न बैठ जाओ। ए मोकण दई अठी ओन लेन जावे जणो हळे कहे जको बोरे कनु ले लो। अब पहला री टेम रे मो मान वनवार कहूं होती, घरे मिनख मेहमान आवतो बोने झुड़के री सास पावता। आप जाणो दही थोड़ो है जको सटावता, एड़ी बहुत अच्छी मनवार होती। अब कन्हैयो आपरे साथीड़ो रे हाथे हाथे मिल मिलाऊ एन सोने सोने मोकण खाणो हुरू कर दियो। सोने माखण खाणो हुरू कियो जणो आप जणो गुजरियो ने लागो, अब कन्हैयो तो छोरियों करे। और छोरियों करे जणो ओपे हाथू मोकण दो तो ही छोरियों करे। कवटा एक तो वे जणो ओपे दे दो ना, मैं तो जणा घणा है, एन ओ तो हेंगो ने हाथे लेन आवे जणो हेंगो ने ही मोकण ओपे खणा नी सको। ए इतना स्टाफ हेंग ओपे केहूं धापे। गुजरियो कन्हैये ने मोकण देणो बंद कर दियो। अब कन्हैयो कई करतो, आप जणो गुजरियो जावती मटका भर, एन वा बलोर ले, एन है जो और जो मटका फोड़ावणा शुरू कर दिया। गुजरियो नाराज होगी और नाराज गुजरियो जसोदा जी कने जा एन शिकायत कर दी। अब जसोदा जी कने शिकायत कहूं करी, जसोदा जी, आपरो कन्हैयो मोरे मटकियो फोड़ा दे और आप जणो मेन मुखिया बणोड़ो, प्रधानमंत्री बण्योड़ो है, कई ने हाथे घणा मोटो ग्रुप है और वे सोरा हैंग कन्हैये रो कहणो माने, आपरे कन्हैये ने मना दो। देखो, देखो नी, ओ मुंडो हैंग रापो होड़ी मोरो मोकण खा लियो, छोरियों कंडू कोई ने आप मनावो। जसोदा जी के भाई रोज रा ओळबा लावे तो केवो। अब मिनख कहूं हंकीजता भाई जसोदा जी रे घरे ओळबो लेन जाओ। ए नंद बाबा रे घणा वरूं पेट मंडियो, घणा वरूं है जको घरे सोंदणो होयो। ओपे आप जणो ओळबो लेन नी जाओ तो ठीक रहे, पण कन्हैयो तो मोने ही नी, ओळबो लेन तो माडे जाणो पड़े, करे कहूं। अब जसोदा जी कन्हैया ने काबू है जको पकड़्यो। कोन झाल्यो, कन्हैया थे गुजरियो रो मोकण खायो, थने ठा है रोज रा है, मैं थारा ओळबा नी सहन वे और मैं थने कूटूं। अब भगवान कृष्ण आपरी माँ ने के माता मैं माखण नी खायो। अरे मैया मैं माखण करो खायो, मने टेम ही करो मिले। अरे तू दिन उगे जणो मने गायो लारे भेज दे। दिन भर मैं बंसी बजाऊं, बंसी रा पुंपाड़ा मेलूं। बंसी रो शौक हो, छोटी बंसी ली री हाथ में, एन बहुत ही अच्छी प्योर मन मोहणी ध्वनि बजावे। दिन भर मैं बंसी रा पुंपाड़ा मेलूं, होंज पड़े एन मैं घरे आऊं, थू है जको मिनको रे कहणे, हे माँ, मारो कोनड़ो पकड़ लियो, मारे माथे ने विश्वास कोनी, मिनको माथे ने विश्वास कीकर आयो? थू बीजे रे कहणे मारा कोनड़ा ए क्यों पकड़िया? मैं माखण नी खायो। एन जके में माँ थने तो ठा है। गुजरियों रे सींका ऊंचा किता बांध्योड़ा है। गुजरियों रे सींका ऊंचा बांध्योड़ा, मारो हाथ ही नी पुगे। और मैं उठे मोकण करो खादो, मने बता। जसोदा जी कह रे, तू कूड़ बोले। क्यों? थारे मुंडे रे माथे लागूड़ो, थू के मैं मोकण खादो कोनी। आ बात घालो के मैं? कह्यो, माँ, आ बात थारी हासी है, मुंडे माथे मारे लागूड़ो। पर मारे माथे हैंग तो कोई राजी है कोनी। वे गुजरियो मने नसावती न मैं नी नासी जे मारा तो पग दुखे। अबे मारे माथे रियो बळे न कई मारे होई ना है जका वे साथी है नी, बोने मैं माखण खणायो कोनी, बे मारे माथे रियो बळता मारे मुंडे रे माथे रगड़ दियो। अब नी कहणी वी जकी बात ही भगवान हूँ माँ ने कही जावे, करे को माडी कही जावे। मारी गलती नी है माता, मैं माखण नी खायो। अबे गुजरियो के जसोदा जी मोकण तो इण खायो न थे जको इने कूटो कोनी, ठोको कोनी, मैं कई करो। कहे ओ के मैं माखण खायो कोनी, दोरो घणो कोनड़ो मड़्यो जणो भगवान कहूँ है कि आप जणो हासी बात माता ने कह दियो, माँ कोन छोड़े ही नी, तो भगवान हासी बात कह दी। कह्यो, सजा देणी वे जकी दे दो, कई कोनी, क्योंकि मने तो थे कठों ही आप जाणो बाजार रे मों खरीद लायो है, क्योंकि थे अगर मने जन्म दियो होतो तो इतो दोरो कोनड़ो थे को मोड़ता। गुजरियो तो घरे गी परी। इतो दोरो थे कोनड़ो मोड़ो, मने जको बाजार ऊं खरीद लायो है, क्योंकि थे मने जन्म नी दियो। अब जसोदा जी मन में विचार देखियो, अरे मैं जन्म को दियो तो थने जन्म कण दियो? जन्म तो मैं ही दियो है। पर माँ, मारे जको दाऊ भाई कह्यो मने कि थारी माता आ है कोनी, थने तो कठों बाजार ऊं लायो है। आ बात दाऊ भैया कह्यो। अरे दाऊ भाई आ बात कीकर करे? थने जन्म तो मैं दियो। तो मने आज यूं क्यों लागे, मने थे जन्म दियो, इतो दोरो कोन मोड़ दे? थारे कमूं कम दया तो थने आणी चाहिए, थारे आंखों में आंसू आणा चाहिए टाबर ने देखे जणो, एन थू मारो इतो दोरो कोन मोड़े? अब ए माँ, थारे मन रे मों कोई भेद उपज्यो है, थे मने परायो जायो जाण्यो, इण वास्ते जा ए थारी लकड़ी कोमलियो, एन आजू मैं थारी गायों सराऊं कोनी, थारे ढूके जको ने मेल दे। अब माता मन में विचार देखियो रे, इनो कोनड़ो मत मोड़ो, इने यो करो, कमरे रे मों बंद कर दो, आडो दरवाजो दोरो। जिमा दो, रात भर मों सो बैठो, इने काले दिन रा बारे को निकलण दो नी, इण वास्ते ओ मों बैठ रहे जणो पसे अणु तयो करे कोनी। हाथों कूटीजे है कोनी, ओ कहे थे मने जन्म को दियो नी, न मैं एड़ी बातों करे जणो इने यो करो, बंद कर दो। कन्हैया ने ले जा, एने एक भीतोर रे मों बंद कर दियो। आजकल तो ए पक्का मकान, पहला पक्का मकान होता कोनी, कच्चा होता, गोबर री भीतों रा मकान बनावड़ा होता। उणे मों बंद कर आप जणो जसोदा जी बारे निकलण ढूका न कन्हैया ने ठा पड़ियो, माँ मों बंद करन जाता रही। एन आपे मों रे जाऊं, रात भर माँ बारे काढे कोनी, कितनी बड़ी सजा दीनी है। कहीं न कहीं एड़ो काम करनो पड़ी जको माँ झट देताणी आपणे बारे काढ दे। अब कन्हैया कहूँ कीनो, आप जणो वे तो मायाधारी हा, एक सांप पैदा कियो। एन कन्हैया कहो, माँ सांप, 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 माँ ने यूं तोणी। एन माँ आगे एन कहो, सांप मने दिखे कोनी कूड़सा। कहो, हमें दरवाजे नी बाहर निकलियो। वो दरवाजो खोलियो के हाप बाहर बैठो। एन जसोदा जी डर भरी दे उण कमरे में। अर जसोदा जी डरन ढूका, कन्हैया ने हाप खा जाई। और मैं केड़ी माँ हूँ काले लोई री, और कितनी पापण माँ हूँ, जो इन छोटे से बच्चे ने, एन अठे तो सांप गोईड़ा रेवे, अठे मैं बांध्यो, इने हाप खा जाई। कन्हैया ने आप जणो खोल, कन्हैया ने कहे, थू अठी हूँ बाहर निकल, पसे मैं अठी हूँ बाहर निकलूँ। लाठी लेन हाप ने मारन ढूकी, कन्हैया कह्यो, मारो मत माँ, ओ हाप थने खावे नी। हाथ जोड़न कहो, हे सर्प महाराज, जे मारी माता ने आप डसी, उणु पहला मने खाणो पड़ी। मैं मारे माता ने थोने नी खावण दूं। कन्हैया रे मुंडे हूँ आ उदारता भरी बात सुणा जसोदा जी रे काळजे रे मों पाणी पाणी हो गयो। देखो तो खरी मारो बेटो, आज सांप ने कहे पहला मने खाणो पड़ी, पसे माँ ने खाणी पड़ी। देखो तो खरी, इयो सर्प रे धके हाथ जोड़िया, एन हाप है जको उठूं गायब वेग्यो, उठूं निकल गयो। जसोदा जी कन्हैया ने कहे, मैं थने अठे बंद नी करूं, तू बारे हाल जा। मैं थने हरगिज अठे बंद नी करूं, तू थारे अठूं बारे हाल जा। एन एक गुजरियो तो आप जणो है झूठी, एन थू है हासो। गुजरियो ने कहो, भाई देखो, थे कूड़ी हो। क्यों? मैं कूड़ी कीकर हूँ? के थे कूड़ी हो। मारो कन्हैयो अगर सोरी करे, मारो कन्हैयो अगर सोरी सकारी करे तो मने पकड़ पसे अठे लेना आवो। हैंद रूप लावणो, सबूत लावणा। थे बिना सबूत ही मारे कन्हैये रे माथे आरोप लगाओ। मारे कन्हैये कदे सोरी करी? मारे घरे क्यों मोकण है कोई? अरे हो हो, गायो दुआड़े मैं मोकण घणो खणाओ। थे पहला तो मोकण हेवा कीनो ना, हमें कहे कि सोरी करे ना, हाथे ग्वाळा घणा है। मारो कन्हैयो थोरे घरे सोरी करे तो थे जो कोई हैंद रूप पकड़ थे मारे कने लेना जो, तो मैं मानूं, इंजी मैं मानूं को। अब वे गुजरियो घणी, किणे नाम सुशीला हो, किणे नाम सुनंदा हो, किणे नाम सांवरी हो, किणे नाम सखी हो। और वे जको तो रवाने होगी, मन में विचार देखियो, मैं सोरी करे जकोरी आदत तो सोरी करियो ही छूटे, है जो ही थोड़ी छूटे। हवारे पकड़ लियाओ। एन जसोदा जी ने लान कहो, देख, देखो, थारो कन्हैयो सोरी करे कि नी करे। पसे जसोदा जी ने ठा पड़ी कि वाकई में ये गुजरियो झूठी नी है। अब वे तो आप आपरे घरे जाती रहे, ओ कन्हैयो आप जणो हुई गयो, हू गयो, लेकिन आप जणो नैनो टाबर वे, उन्ने जको थोड़ो सतायो तो माँ माथे वो रीणो कर ले। पर माँ उणने पासो राजी कर ले। सुबह दन ऊगो न कन्हैयो माथे ओढ़ काबू लूंकार हू गयो, बैठो ही नी। जसोदा जी हेलो करे, रे कन्हैया, दिन उग गयो, देख दे कोनी। हाँ, सूरजी महाराज उदय होया है, पड़ोसियों री गायों हिम रे मो, वृंदावन रे मो चरण ने रवाने हुई है। तू बैठो, म्हारी गायों लारे कुण जाए? अब जसोदा जी देखियो कन्हैयो पोंतर गयो, पण कन्हैयो तो पोंतरो पड़्यो कोनी। वो तो काबू माथे ओढ़ हूतो, माँ कोनी लूंकार तोण दे तो मुंडो देख ले। जणो जसोदा जी उण कन्हैया ने कह्यो है कि ऊगो भोण सूरज जाए भळियो, ऊगो भोण सूरज जाए भळियो, राय आंगणे बोले सुआ, पंछी ऊठ पियोणे लागा न वेदियों ने वेद संभाळ लिया। देखो, ओ हूरजी महाराज माथे आयो है, एन ए सूटा देखो आंगणे रे मो छनछनाट करे, चिड़िया बोलण ढूका। पक्षी उड़ उड़ न आपरे रस्ते लागा है और ब्राह्मण देवता ले टीपणा न घरे आय गया न कन्हैया थू बैठो हो। तो ही कन्हैयो माथूं लूंकार तोणे, पग होमूं तो माडी खोस नीचे दबा दे, बैठो नी वे। माँ गुदगुदी करे तो ही वो आप जणो हंसे, पण बा हंसी री आवाज है जकी कन्हैयो बारे नी आवण दे। अब माता भळे उण कन्हैये ने कहे, रे कन्हैया, क्यों नाराज होयो म्हारे माथे? और मैं थने हाका करूं तो थारो लाड ही मैं लड़ाऊं, थारी बीजी कई माता थारो लाड लड़ाई? कन्हैया बैठो हो। देख, पाड़ोसियों री जकी गायों है बे जको हिम रे मो चरण आले। कह्यो, गायों रा गलबंधन खुलिया, बछड़ों रो मन हरख भयो, काली पीली वन में हाली न घर घर रो किवाड़ खुलियो। देख कन्हैया, ए अपणे आड़ोसियों पाड़ोसियों री गायों है और बछड़ों ने छोड़ छोड़ जंगल रे मो हाली है। अपणी गायों तो मैं छोड़ दी, एन बछड़ा कहूं तंबाड़े जणो गायों फिर करन पासी है जको गोर रे मो आ जावे। इण वास्ते तू बैठो। तो ही कन्हैयो आप जणो बैठो नी वे। कन्हैयो बैठो नी वे जणो माता देखियो ने रीत आई री। और गुजरियों काले ओळबो लेन आई और आपे है जको इने भीतर रे मो बंद करन ढूका जणे री आई है, हमें जो याद आवे जो तो इने पोंतरान बैठो करो। पण ई जी तो बैठो वे कोनी, जाओ जको मोखण लाओ, मोखण इणे मुंडे में देओ जणो कन्हैयो राजी हो जाई। जसोदा जी मो जावे मोखण लियो और मिश्री परी ले कूट जको हिलाड़ी माथे न बाट मोखण मिश्री मिक्स परा कर कह्यो, कन्हैया ले। कन्हैयो तो बैठो नी वे, कन्हैया ने कहे के दूध रो दही घी रो घेवर, दूध रो दही घी रो घेवर, थां बिन माखण कुण खावे? अरे उठो रे ब्रजवासी कान्हा, थां बिन म्हारे गायों में कुण जावे? ए कन्हैया, थारे बिनो म्हारे बीजो कुण गायों में जावण वालो कोनी। एन वो मोखण मिश्री माडी लेन कन्हैया रे मुंडे में घालिया ने कन्हैया रे मुंयो हंसी है जको मो माई कोनी, duck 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 हंस्यो। एन वो लूकार तोड़े कन्हैयो खट बैठो। के माँ, काले थे मिनकों रे कहणे, हाँ, थे मने हाका किया, म्हारो कान रो दोरो कोनो मुड़्यो। मने याद आई माँ, बीजो गायों लारे तो मैं घणो ही जाऊं, जाऊं क्यों कोनी। अब वो कन्हैयो गायों लारे रवाने होण ढूको जणो जसोदा जी कह्यो, कन्हैया, थने मोखण मैं घणो ही खणाऊं, मोखण थने मैं घणो ही खणाऊं, पण तू छोरी करन मत खा भाई। कह्यो, आज पूठी छोरी करूं कोनी, पण थने ओळबो दियो कण, हैं? थने अठे ओळबो कुण देवण आई? मने बात कह तो खरी, मने उण चीज रो ठा पड़े कुण ओळबो देवण आई। जणो जसोदा जी पोंतरे में नाम बता दियो, कह्यो वा सुशीला, सुनंदा, सखी, सांवरी बे आई ही। अच्छा, वे आई हो, ठीक है, कोनी, बे तो झूठी है, पण थू है जको बोरे कहणे मने हाका किया तो कोई बात नी, मैं जको थारी बात मानूं। अब कन्हैयो ज्यूं ही गायों लारे रवाने होयो है और आपरा जका सारा मित्र बने मित्रों ने बात करी, कह्यो रे मित्रों, काम तो ऊंधो होयो। कीकर? कीकर कहूं, माखण तो थे हैंग खाओ, एन ओळबो हैंग म्हारे घरे आवे, ओ कई कारण? भाई, ओळबो आवे जणो तो हैंगों रे घरे आणो चाहिए, थोरे घरे आणो चाहिए, म्हारे एकले रे घरे क्यों आवे? अबे गुजरियो म्हारे घरे आप जणो ओळबो लेन आवे, रोज रो ओळबो ही खोटो है। पर हमें आपे यूं करो, समझौतो कर लो। मनसुख है गवाळ कह्यो, समझौतो यूं को है। आपे अगर समझौतो करने होमे गया, आज नो गुजरियो कहिए टाबर हार गया। हारणी तो गुजरियो सहीजे, ओपे नी हारणा सहीजो। ओपे तो बिल्कुल हार मानो आप नी, वे कह दे के मैं हारी, जणो ओपे हारणो करो। अब जको वे गांव री कुछ स्त्रियों ही, एन वे पाणी रे मो स्नान करती। कन्हैये री नजर पड़ी कि हाँ, ए हमें अठे स्नान करे। अब हमें ठीक है, अने जको शिक्षा देवणे। आपरे हाथे गवालियां वालो स्टाफ हो, एन उणे वे गांव री स्त्रियों जकी वे स्नान करती, पूरा वस्त्र पड़िया, कपड़ा पड़िया ले परा, वे जको झाड़के रे माथे चढ़ गया। कहूँ कि बोने ठा नी पड़े। झाड़के री बे टालियों परी तोड़, आडी राखता राखता वाले कोटे गया। एन कन्हैये ने तो साड़ियो उण झाड़के रे माथे, एन लंबी लकड़ी परी ले, लकड़ी रे मों वे लटका लटका ने ऊपर कन्हैये ने कपड़ा हैंग पकड़ा दिया। वे कन्हैये ने कपड़ा पकड़ाया, कन्हैयो तो ऊपर बैठो अन वे तो है जको पाणी रे मों जल क्रीड़ा करती, बोने इण बात रो पतो लागो कोनी। अड़नू कन्हैये है जको बंसी रा पूंपाड़ा मेल्या, मीठी मीठी बांसुरी बजाई। अर वण स्त्रियों रे कोने आवाज गी न बे जको मन रे मों विचार कियो, आ तो कोने री बंसी है और आ बंसी अठे कठूं बाजे? के वो बाजे उठे ही बाजे, पण कन्हैयो आयो रो इन फटाक अपने यूं करो, वस्त्र पैर परान बाहर निकल जा। ज्यों ही बे उण सरोवर रे तीर रे माथे नजर पड़ी, पण उठे वस्त्र तो किणे ही कोनी। कह्यो रे ए लो, अपणा वस्त्र तो अठूं कोई लेन गयो। अरे तो ही अपणा वस्त्र अठूं लेगो कुण? के इण बात रो पतो कोनी, पण वस्त्र तो अठूं कोई न कोई लेन गयो। अब ए वस्त्र अरु जोवे जड़े बा बंसी बाजे, ऊपर नजर पड़ी, कन्हैयो ऊपर बैठो। कह्यो, कन्हैया, थू ऊपर बैठो और म्हारा वस्त्र कुण लेन गयो? वस्त्र थे लिया? कुण कह न किणी बात? वस्त्र मैं नी लिया। मने इण बात रो पतो नी, वस्त्र थोरा कण लिया। पण पहला बात आ को के थे इण नदी रे मो हिनोन, थे इण सरोवर रे मो हिनोन निर्वस्त्र होन क्यों करो? कितो मोटो पाप लागे थोने ठा है? थे निर्वस्त्र होन हिनोन करो। हमें कह्यो, हमें तो म्हारा वस्त्र दो रा, एन मैं जको बाहर निकल जाऊं। के वस्त्र आप ही ले लो, हैं? आप ही ले लो। के आप ही तो म्हारे एक वस्त्र पहरियोड़ा कोनी। मैं बाहर आऊं कीकर? तो थे मो बड़ी जणो वस्त्र थोरे पहरोड़ा हा कोनी। मो बड़ी जणो थे जको वस्त्र बाहर मेल बड़ी, जो ही बाहर आन पहर लो। के जणो तो अठे कोनी हो कोनी ना, मैं तो अठे थे थू बैठो है। के जणो भगवान तो देखे आ, भगवान तो देखे आ। तो हुआ, हमें मूं आंख्यों बंद करूं, थे बाहर आओ। के हमें मने होको बाहर आईजे कोनी, जड़े न बा कहूं हाथ रे मो डाली पकड़ी राड़ी बा हाथ मूं छूट गई नीसी। एन उण स्त्री री नजर पड़ी कि कन्हैया रे कने ही है वस्त्र। अरे कन्हैया, वस्त्र तो है थारे कने, एन तू ऊपर लेन गयो परो। के ऊपर लेन गयो परो। मैं देखियो थोरे सोर है जको वस्त्र तू लेन जाता रही, इण वास्ते वस्त्र लेन मैं ऊपर चढ़ियो। तो कन्हैया कीकर भी वो मने वस्त्र तो है पासा देणा पड़ी। के वस्त्र तो पासा देऊं, पण एक बात री शर्त है। कई बात री शर्त है? कि थे म्हारे घरे आइंदा हूं कदी शिकायत नी करोला। के शिकायत तो अणुताई करी तो शिकायत तो करनी पड़ी, अणुताई करी तो शिकायत करनी पड़ी। तो हुआ, थे शिकायत करो तो वस्त्र मैं मरियो ही नी दूं। एन जड़े बे नीचे 8-10 एक भले ग्रुप वाला आदमी बैठा, बे हैंग बैठा होया। ने कह्यो, रे तो हैंग गांव रा ही छोरा भेळा है, हमें कई करो? कन्हैया कहे, यूं करो, मनसुखा कई करो? मनसुखा कहे, वस्त्र लेन आपे अठूं हालो परा। ए कहती वे के मैं हारी थे जीता। ए स्त्रियों कहती वे के मैं हारी थे जीता तो आपे जको ने छोड़ो, नी तो ने छोड़ो नी। वस्त्र आपे लेन हालो, सोई बैठी और आपो आपरे पतियों ने आपे बात करो कि ए जको निर्वस्त्र होड़ी उघाड़ी होड़ी जंगल ने में फिरे। एन उण स्त्रियों रे काळजे रे में आप जणो होड़ो आयो, डबको पड़्यो। वो न मती वो अपने पति देव ने एड़ी बात करी, जणो अपने घर रे मोय नी रहण दे। कह्यो, कन्हैया, थारे धके थोरो है, थू के जकी बात मैं मोन लेऊं। एन थू है जको वस्त्र मोने पासा दे, एन घरे जान बात मत करजे। एन मनसुखे ने कह्यो, ले, हमें मौको है, मने तो याद कोनी, थारे कहूं शर्तों मनाणी जो कहे मोन ले। जणो उण मनसुखे कह्यो, पहली शर्त तो मोरी आ है कि मोने जको मोकण थोने खणाणो पड़ी। कह्यो, आ शर्त मोरी मंजूर है, मैं मोकण खणाऊं। दूसरी शर्त है, कदी जसोदा जी कने जान शिकायत मत करजो, के कदी जीवती री तो जसोदा जी कने जान मैं शिकायत नी करूं। ठीक है, तीसरी शर्त थोरी आ है कि मैं थोरे घरे मेहमान रूप में आऊं कि मत आऊं, पण मोरे वास्ते मोकण थोने अठे लान थोने खणावणो ही पड़ी। बोलो, थोने मंजूर है कि नहीं है? के मोने मंजूर है। तो चौथी बात आ है कि निर्वस्त्र होन कदी पाणी रे मो आप है जको नी बड़ोला, क्योंकि बहुत बड़ो पाप लागे, लोग इण पाणी पिए। के मैं जिंदगी में निर्वस्त्र हो एन अठे जको पाणी नी पियो। वे शर्तों मानी एन पछे ले जा बे वस्त्र है जको पासा दिया। एन वस्त्र पासा दिया जणो कन्हैया ने कह्यो, वाह रे कन्हैया, थू जीतो अन मैं हारिया भाई। बे वस्त्र आप जणो हमें कह्यो थे आगा जाओ तो मैं वस्त्र पहरो। कन्हैया कह्यो, भाई आंख्यों बंद करने हैंग आगा जाओ परा। वे कन्हैयो अन बाकी सब ग्वाळा हा, बे आगा गया। उण समय रे मों वे गुजरियो आप आपरा वस्त्र पासा धारण किया, पासा पहरिया। अब वे कन्हैया ने आप जणो लाड लड़ावे कि वाकई में कन्हैया आज है जको ओ बहुत बड़ो युद्ध हो, मैं तो देखो युद्ध हो लंबो हाली, पण थे युद्ध री समाप्ति कर दी। युद्ध थे अठे ही पूरो कर दियो और जित्ती थारे मन में ही जकी शर्तों है थे मने मना दी। वाह भाई कन्हैया, आइंदा हूँ है जको मैं थने कदे दुख नी देवां, पण थने यूं करणो पड़ी, सोरी नी करणी, सोरी करे जणो मोळो वे थने जको मैं मारे घरे आई, जणो आप जणो मैं मोखण घणे खणो। कन्हैया एक दो स्त्रियों ही जको बे कहूँ है कि बोली बोली ऊभी। कह्यो, हाँ, आगा पाछी करण आली ए बोली बोली ऊभी है, ओने आप जणो कदई न कदई थोड़ो सो चमत्कार दिखावणो पड़ी। तो कन्हैयो उण ग्वालिनों ने कीकर है जको चमत्कार दिखावे, आज की बात आपे अगले भाग में करो। और थोड़ो वीडियो लंबो भी हो रियो है, इण वास्ते आगलो भाग आप जरूर सुणजो। आ बात अगर आपने अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। मिलोला इणी बात रे अगले भाग रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।